विकास बेतिया। म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। नाम हबे बाबा तोहर तीनों नु लोक में, पूजा हो खेला तोहर देश विदेश में, पूजा हो खेला तोहर देश विदेश में। नाम हबे बाबा तोहर तीनों नु लोक में, पूजा हो खेला तोहर देश विदेश में। यही से आइल बानी शरण हो बाबा, शरण हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। जिला में गर्दा उड़ाई देला, जबी राइफल उठाई लेला, जबी राइफल उठाई लेला। जिला में गर्दा उड़ाई देला, जबी राइफल उठाई लेला। डरता बे पुलिस प्रशासन हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। छप जाला नामा के बारे में, दुश्मन भी खोजे दा बाजारे में। ए बाबा खोजे दा बाजारे में। छप जाला नामा के बारे में, दुश्मन भी खोजे दा बाजारे में। ललित दिलदार के सुधारिए बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। बात मानी हमर सुनी भोले दानी हो बाबा। मरमजनुआ के छोरा दी रंग तारी हो बाबा। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।